हाड़ा मांस के जो शरीर बने हवे। हाँ भैया। जेला सरहा नाम शरीर कहिथन। शरीर कहिथन गा। अहू बिना जीव आत्मा के एती ओती बिरान बरोबर लागत भटकत रे जी शंकर भैया। इही ला का कथे पुरुषोत्तम? का कथे जी? अजी बिरना बिरना बिरना। बिरना बिरना बिरना। बिरना बिरना बिरना। बिरना बिरना बिरना। ओ बिरना बिरना बिरना। एकाध दिन होई रे। अरे बिरना रे चोला। एकाध दिन होई रे। अरे बिरना रे चोला। एकाध दिन होई रे। आज ये माटी कहे मोला। ये माटी का कहे जी? धीरे धीरे रौंदे बे जी कुम्हरा। आज माटी कहे मोला। हाँ, पर भाई। धीरे धीरे रौंद दे जी कुम्हरा। अरे एक दिन मौका आही रे कुम्हरा। अरे हाँ, एक दिन मौका आही रे कुम्हरा। महूँ ह रौंदहूँ तोला। आज लकड़ी कहे मोला। लकड़ी का कहे जी? धीरे धीरे सोलबे जी बढ़ई। आज लकड़ी कहे मोला। हाँ, मोर भाई। धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। अरे एक दिन मौका मिलही रे बढ़ई। अरे हाँ, एक दिन मौका आही रे बढ़ई। बोहि के ले जावँव तोला। एकाध दिन होई रे। एकाध दिन होई रे। एकाध दिन होई रे। बिरना, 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 बिरना। ओ बिरना, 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 बिरना रे चोला, एकाध दिन होई रे बिरना। अरे बिरना रे चोला, एकाध दिन होई रे बिरना। अरे बिरना रे चोला, एकाध दिन होई रे बिरना। अरे बिरना रे चोला, एकाध दिन होई रे बिरना। अरे बिरना रे चोला, एकाध दिन होई रे बिरना। जय राम शंकर भैया, जय राम। जय राम भाई, जय राम। फिर यहाँ पहाती पहाती कहाँ जात हस गा? मैं तोरेच करा आत रहेंव पुरुषोत्तम। मोर करा आत हस? तोरेच करा आत रहेंव। अरे, लेकिन तोला अतिक सबेरे सबेरे मोर करा का जरूरी काम पड़ गे जी? अरे, काला बताओं पुरुषोत्तम। बता ना भैया। हमर गांव में ना, हाँ। अभी अभी अतना आवास बनत हे, पूछ मत। आवास बनत हे? हाँ। अरे शंकर भैया, ते कथस गांव भर ह पूरा आवास बनत हे अइसे कहिके, त वो आवास तो बनबेच करही जी, काबर वो आवास वो केंद्र सरकार के देना हे शंकर भैया। केंद्र सरकार के देना हे ना? त जी। त मोर आवास काबर नइ आय भाई? अरे, ते कहथस आज गांव वाला मन के आवास बनत हे अउ तोर आवास नइ आत हे अरे कहिके। आबे नइ करत हे ना। सुनत हस शंकर भैया, आवास बर आवेदन करे बर लगथे, फारम भरे बर लगथे, का तैं आवेदन करे रहेस जी? आवेदन करत करत तो मोर 5-6 साल गुजर गे। अरे शंकर भैया, ते कथस 5-6 साल गुजर गे कहिके, महूँ तो आवेदन करे रहेंव जी, लेकिन मोर आवेदन पास हो गे अउ मोर घर बने के तैयारी चलत हे शंकर भैया। अतिक जल्दी? त जी। अरे तोरे कइसे बनत हे भाई? अरे भैया, ते कहत हस कि तोर अतिक जल्दी आवास कइसे बनत हे कहिके, लेकिन ते सरपंच ल जानत होबे। भाई, सरपंच ल नइ जानबो जी। लेकिन शंकर भैया, सरपंच मोर मितान आय एला नइ जानत होबे जी। ये बात ला नइ जानत हँव भाई। शंकर भैया, हाँ। मैं सरपंच भैया करा आवेदन करे रहेंव, सरपंच मोर मितान करा आवेदन ले दे रहेंव। आज मोर आवेदन ला आगे ले जाके पास करवा दिस, अउ मोर आवाज बने के तैयारी चलत हे जी। ओइसन में एक काम कर पुरुषोत्तम। का काम भैया? एक ठन नवा आवेदन बना। नवा आवेदन? अब आवेदन ला धर। हाँ भैया। और महूँ ल संग में ले जा। हाँ भैया। और कहाँ जाना है? पंचायत डहन जाथन भैया। चल जाथन मोर ले भाई। चल भैया चल। चल भाई। जुलुम होगे राम, नैना के मारे, जुलुम होगे राम, नैना के मारे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे। चल गा, देखत हस, अगर सरपंच बनिच जबे ना, त देखे, कते आ जाथे, कते कहाथे, ये सरपंच भाई, अरे मोर बर तो आवास के फारम डाल दे जी। कते आ जाथे, कते बोलाथे, ये सरपंच भैया, अरे मोर बर तो खेती मरामत के फारम डाल दे जी। यहा दे भैया, नाना प्रकार के काम आ जाथे गा पंचायत में। अब ले ना, दिन भर पंचायत में भुलाय रबे ना, त घर के घलो एको ठन काम बूता नइ होय गा। तेकर ले एक झन मोर कलेजा के टुकड़ा मोर चंदा बेटी हावे। आज मोर चंदा बेटी हा घर में का काम करथे, का बूता करथे, मोला खुद पता नइ राहय भैया। तेकर ले चल गा, आज संझ के रहा छुट्टी करथों अउ घर डहा पता लगा के देखथों कि आज मोर चंदा बेटी हा का काम करत हे तेला। चल जात हों भैया घर डहन। मया करे घर के हो, आरती माई दोय बिरिया। मया करे घर के हो, आरती माई दोय बिरिया। दोय बिरिया हो माई दोय बिरिया। दोय बिरिया हो माई दोय बिरिया। माई दोय बिरिया। करे भगत हो आरती माई दोय बिरिया, मैया करे भगत हो आरती माई दोय बिरिया। ले न गा, आज कोनो काल में देखे, संझ के रहा छुट्टी करके आत हों घर में, त यहा दे घर ला देखत हों, खेरपा टाटी लगे हे। आखिर में टूरी ह घर ला छोड़ के कहाँ चल दिस होही गा? अच्छा, हो सकथे अपन संगी जहुरिया मन सन में खेले बर तो नइ चल दिस। तेकर ले चल गा, आवाज लगा के देख लेथों। ये चंदा बेटी हवस का वो? बाबूजी, ते कहाँ गली गली चिल्लावत हस बाबूजी? अरे? पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रहा बेटी चंदा। ये दे बेटी, आज मैं पंचायत ले संझ के रहा आएंव रे, घर ला देखत हों, खेरपा टाटी लगे हवे, अइसे घर ला सुन्ना करके ते कहाँ चल दे रहे बेटा? बाबूजी, ते तो जानत हस ना, बचपन के मोर पूजा पाठ करे के आदत हे तेला, पूजा करे के समय हो गिस हे, त मैं पूजा करे बर मंदिर चल दे रहेंव बाबूजी। हाँ बेटी, अरे एला तो जानत हों रे, लेकिन मोर मन ह नी मानत रहिस हे। अरे आज मोर लइका लइका बुद्धि ताय गा। अरे हो सकथे अपन संगी जहुरिया मन सन में खेले बर निकल गिस होही। अइसे कहिके आवाज लगात रहेंव बेटी। नहीं बाबूजी, बाबूजी, मैं आज तोर से एक बात कहना चाहत रहेंव बाबूजी। वाह बेटी चंदा, अरे आज ते घर में दो ही प्राणी हवन बेटी चंदा। आज तैं बोलत हस रे कि बाबूजी, मैं तोर सन में एक बात करना चाहत हूँ करके। वाह नोनी, आज तैं ह मोला एक बात का नोनी, आज तो तैं मोला हजारों बात बोल सकथस बेटी। बाबूजी, मैं आज जइसे ही मंदिर गेंव बाबूजी, नान नान लोग लइका मन हा अपन माँ बाबू के संग में मंदिर जावत रहिस बाबूजी। वाह बेटी चंदा, अरे तैं नान नान लोग लइका मन के बात ल करथस बेटी। हाँ बाबूजी। सही बात हे बेटी। अरे जेकर कर महतारी हवे ना बेटी चंदा, वो अपन महतारी सन में मंदिर का नोनी, मड़ई मेला घलो जाबेच करी नोनी। लेकिन बेटी चंदा, आज तैं हा कइसन ढंग के सवाल करत हस, मोला कुछ समझ में नइ आत हे बेटा। बाबूजी, तब मोर मन में ख्याल आइस बाबूजी, मैं जब ले सज्ञान हो हूँ, जब ले दुनिया के मन ला जाने सुने के लइक हो हूँ, ये घर ला देखथों, ये घर में सिर्फ मोर बाबूजी हर हावे, मोर माँ हा कहाँ हे कहिके बाबूजी। बाबूजी, मोर माँ कोन हे अउ मोर माँ कहाँ हे बाबूजी? चंदा! आज तैं तोर बाबूजी से कइसन सवाल करत हस रे? आज जेन बात ला तोर बाबूजी भुला गे रिहिसे, वही बात ला दोहरा के तैं अच्छा नहीं करत हस बेटी। बाबूजी, अइसन का बात होगे बाबूजी? का बात ला तैं भुला गे रहे बाबूजी? आज तैं तोर माँ के बात ला पूछस बेटी। हाँ बाबूजी। आज तोर महतारी तो तोला मोर हाथ में धरा दिस बेटी चंदा। अउ तोर माँ ये दुनिया से न्यारा हो बाबूजी। तैं का कहत हस हाँ बाबूजी? बेटी चंदा, तैं कहिथस कि जइसे मोर ये दुनिया में जन्म होइस, मोर माँ ह मोला छोड़ के चल दिस कहिके बाबूजी। चंदा। बाबूजी, आज ये दुनिया में मोर जनम देवइया माँ नइ हे त का होगे बाबूजी? मोर बर करम लिखइया, मोर बर माँ लान देते बाबूजी, मोर बर माँ लान देते। ये का बोलत हस बेटी चंदा? का बोलत हस रे? आज तो मैं तोला याद हे, छोटे के ले याद हे, बड़े कर डारेंव बेटी चंदा। लेकिन तैं एकर बीच में नहीं बोले कि बाबूजी मोर बर माँ ला दे बाबूजी करके। आज तैं सज्ञान होने के बावजूद तैं का बोलत हस बेटी? बाबूजी। नहीं बेटी चंदा, मैं तोर बर माँ नहीं ला सकों बेटा। बाबूजी, तैं तो जानत हस न बाबूजी, मैं ननपन ले एक पिता के छाया में पले बढ़े हूँ बाबूजी। ये माँ के ममता ला नहीं जाने हूँ, ये माँ के दुलार ला नहीं जाने हूँ। ओ माँ का होथे, एला मैं नहीं जाने हूँ बाबूजी। बाबूजी, जब मैं खोर गली में रेंगथों ना, इही नान नान लोग लइका मन हा माँ माँ कहिके कथे, मोरो आत्मा रोथे बाबूजी। ये दुनिया में आज मोर जनम देवइया माँ ह रतिस, मोला माँ के ममता मिलतिस, माँ के दुलार मिलतिस कहिके बाबूजी। बाबूजी, मोर बर माँ ला दे बाबूजी, मोर बर माँ ला दे बाबूजी। नहीं चंदा, नहीं। अरे यार, तोर बाबूजी इतना समझा देथे तोला, काबर समझ में नहीं आय बेटा? आज ये तोर बाबूजी अइसे तोर बर का चीज के कमी कर डाले बेटा? बाबूजी, तोर परवरिश में कोई कमी नहीं है बाबूजी, लेकिन ये दुनिया वाले मन कथे ना, बाप के सिखोय बेटा, महतारी के सिखोय बेटी कहिके बाबूजी। आज ये दुनिया में मोर महतारी रहतिस, मोला ऊंच अउ नीच के भेदभाव ल बतातिस, सही अउ गलत के पहचान ल करातिस बाबूजी। बाबूजी, जब एक बेटी के जिंदगी में माँ के छाया नहीं हो ना बाबूजी, ओ बेटी ला कितना तकलीफ होथे बाबूजी। ये कोई मोर से आके पूछे बाबूजी। बाबूजी, अगर मोर बर माँ नहीं लाबे ना, त मैं कई उपाय करके मर जाहूँ बाबूजी। वाह बेटी चंदा, वाह रे। आज एक माँ के खातिर, एक महतारी खातिर तैं अपन जान ला दे बर तैयार हो गे बेटी। वाह बेटी चंदा, वाह। ठीक है बेटी चंदा, आज तोर यही जिद हे रे, तो ठीक है बेटा, मैं तोर बर माँ लाए बर तैयार हूँ बेटा। लेकिन तैं अइसन गलत शब्द मत बोल बेटा। ले ठीक है बेटी चंदा, आज मैं तोर बर माँ के खोज करे बर, माँ के पता लगाए बर मैं निकल जात हूँ बेटी। आज तैं ये तोर बाबूजी के इही दुआरी में बैठ के रास्ता ला निहारत रहबे बेटी चंदा। हाँ बाबूजी, मैं डेरौठी में बैठ के तोर रास्ता ला निहारत रहूँ बाबूजी। ले जात हूँ बेटा। वाह भगवान, आज मोर चंदा बेटी ला का होगे परमात्मा? आज एक माँ के खातिर, एक महतारी के खातिर अपन जान ला दे बर तैयार होगे भगवान। आज मोर चंदा बेटी बर मैं कहाँ के माँ ला धर के ला डरेंव भगवान, कहाँ के महतारी खोज करके आ जाओं परमात्मा। आज तैं ये बाबूजी सन तैं कइसन खेल खेलत हस परमात्मा। लेकिन यहू बाबूजी तो वादा कर डारिस कि हाँ बेटी चंदा, मैं तोर बर जरूर माँ खोज के लाहूँ करके। आज तो वादा कर डारेंव भैया, तो वादा ला तो निभाना च पड़ही, चाहे कुछ भी हो जाए। ठीक है, एक झन घूमे में तो नहीं बनेगा। अरे कोई ना कोई ना संगी जहुरिया बनाना पड़ही, तभे मोर काम हा सफल होही। एकर चल मोर छोटे भाई हवे, ओकर डहन पता लगा के देख लेथों। ये हेमा भाई हवस का जी? कोन सरपंच? हव भाई। अरे मैं तुंहरे घर डहन आत हूँ जी। हमर घर ती आत हस? हव भाई। अइसे तोला का जरूरी काम पड़ गे भाई? अरे तैं तो जानत हस गा हमर गा नोनी ला गा। हाँ भैया। आज मोर वही चंदा बेटी ह गा। हाँ। माँ ला दे, माँ ला दे कहिके रट लगाए हे भाई। अच्छा। चंदा ह माँ ला बड़ा परन लगाए भैया। हाँ भाई। हाँ भैया। त मैं सोचत रहेंव गा। हाँ। अगर तोला कोई जगह पता होही ते मोला घुमाए बर लेग जातिस करके भाई। अइसे तो मोला पता नहीं भैया, लेकिन चल कोई गांव में जाके पता लगा लेथन भाई। हाँ, ले चल भाई, चल गा। ले चल भैया, चल। कोयली मोला ताना मारे का रे, भौंरा मोला ताना मारे ना। ए कोयली मोला ताना मारे का रे, भौंरा मोला ताना मारे ना। लागे जग सुन्ना, भौंरा मोला ताना मारे ना। लागे जग सुन्ना, भौंरा मोला ताना मारे ना। अरे! ये मड़ई काबर मनाथे? हाँ? ये मड़ई काबर मनाथे? दारू पिए बर। अरे जब तक के मड़ई मनाबे अउ दारू नहीं पीबे त का मजा हे? हाँ? अरे मड़ई मनाए बर मोला कोन निमंत्रण दे हे? हाँ? हरक सरपंच। मोर बोले के मोर गांव खरधौली में आके देख भाई, तोर फुल इंतजाम कर। फूल कहाँ रह गे, खाली बाटल नहीं मिलत हे। खैर, कोई बात नहीं सरपंच महोदय, मैं तोर से सबेरे निपटहूँ। अब एक व्यवस्था ते करबे, करबे? ठीक हे, फुल करना, आधा वाधा नहीं चले, हाँ। अरे जहुरिया, चले मोला दा। जहुरिया, चले मोला दा। मर जाहूँ मैं। अरे दुनिया में आते एक दिन मरना जरूरी है। तो कोई ना कोई रास्ता से, कोई ना कोई रास्ता से, कोई ना एक्सीडेंट से, मौत से, और कोई ना ये शराब पी के, लेकिन मरना जरूरी है। मर जाहूँ मैं, मन ला मिला दे। चले मोला दा। ए रे, गांव में पहुंच गेन भैया। अच्छा, इही गांव हे जी? लेकिन गांव में आके देखथन, गांव सुनसान लगत हे, ना जान के हे, ना कोई पहचान के हे। त कोन ला पूछबो जी? अब एला पूछबो, कसन लट लट ले पी डरे हे कोई। ओहो, अइसन पियइया मन के चक्कर में मत जा भाई। सही बात है भैया, सही बात है, लेकिन पूछना भी तो जरूरी भैया। बहुत सही बात है, ले जा पता लगा के देख ले। ये ले पूछ लेथों एक बार। जय जय श्री राम। अरे पहाती बेरा हे, जा पौवा ला। अरे भैया, हैं? तोर से मोला एक ठन काम हे जी। मोर से काम हे? काम हे भाई। ये आदमी ल मोर से काम हे। वही ल बोलना चाहिए कि ये बाटल से काम हे। चल भाई पी ले। अरे नहीं भैया, हैं? ये दारू से बहुत नफरत करथों जी। अरे जिसको जीना जरूरी है उसको पीना जरूरी है। अरे मैं पीबे नहीं करों जी। अरे पी ले ना भाई। वो पहले एक बड़े भैया ये पर कौन है ये भाई? ये का हे? ए, चल दारू पी। अरे दारू मत पी भाई, मत पी। हैं? ये देख, ये दारू में का लिखा हे? का लिखा हे? शराब पीना स्वास्थ्य के लिए हानिकारक। है गलत। का लिखा है मालूम नहीं। देखे हे, का लिखा हे? बुद्धि विकास टॉनिक। बढ़िया हे। और अरे, भाई, अरे, मत पी बोलेंव ना भाई, मत पी जी। पी ले भाई। अरे सही बात है भैया, दारू नहीं पीना चाहिए, बिल्कुल नहीं पीना चाहिए। दारू नहीं पीना चाहिए। बिल्कुल नहीं पीना चाहिए। मतलब तें नहीं पियस? मैं तो पीबे नहीं करूँ जी। मोला दे 100 रुपया। तोला दारू पिए बर 100 रुपया दूँ? हाँ, 100 रुपया। अरे 100 तो 100, तोला फुट्टे कौड़ी। अरे ये का हे? अब फेर आ गेस? मैं तोला का बोला? का बोलत हस? ते 150 रुपया दे। अच्छा, तोला दारू पिए बर 150 चाहिए? 150 दे। उही ला कथे रे बाबू, अरे भैया, मोर कर कपड़ा नहीं हे गा, कपड़ा ले बर 500 दे कथे रे बाबू। 500 रुपया दे देतेंव, लेकिन ये तो दारू पिए बर तोला फूटे कौड़ी नहीं मिले रे। चल निकल। दारू पीने को पैसा देना। अच्छा। अरे दे दे भाई। अरे नहीं मिले, चल निकल बोलेंव ना उठा। दारू पीने को पैसा देना। चल निकल। ले देखे भाई, मैं का केहेंव, अइसन पियइया मन के चक्कर में मत जा जी केहेंव। सही बात हे भैया, सही बात हे, लेकिन कोई तो चिन्हार के नहीं हे जी। पूछबो तो इही ल पूछबो, एक बार अउ उठा के देखथों मैं। हाँ। ले तोर मन नइच माड़े ते जाओ। आदमी इतना भी नहीं पीना चाहिए। अरे उठ ना यार, इतना नहीं पीना चाहिए। कोन ला पिए हे बोले? वाह, हाथ में बाटल हे, कोन पिए कथस जी? अरे ये हाथ कहाँ है? हाथ कहाँ है? तो शरीर में है। ऐसे शरीर कहाँ है? अरे खरथुली के नाचा मंच में है। ये खरथुली कहाँ है? अरे छत्तीसगढ़ में है जी। छत्तीसगढ़ कहाँ है? अरे भारत देश में भैया। अब भारत कहाँ है? तोर बाटल में भरा है भारत। हाँ, ऐसे ही। Hello, hello. मैं तोला का कहत, एक ठन काम हे कहिके। का बोले? ते मंगलू ल जानथस का? अरे मंगलू मोर रंग में। ते मंगलू हरे जी? जी। अरे ठौका बेरा म सपड़ गे यार। कोई ल मारना है का? अरे मारे वाले, नहीं, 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 नहीं। मारे वाले बात मत कर भैया। तो का बात है? अरे मोला बहुत डर लगथे। ते साफ साफ ये बता, तोर बहिनी हा बैठे हे का? अरे वो तरिया गे हे। मैं उसन नहीं कहूँ जी, कोई गाँव ससुरार गे रिहिस होही, सुटादान होके मइके म आके बैठे का कहत हूँ। अच्छा, अइसन बात है। ता जी। अरे मोर बहिनी के बात ल मैं तोला काला बतावँव। अरे बताबे तो जानबो रे भाई। सात गांव ला छोड़ के बैठे हे। सात गांव छोड़ के बैठे? हाँ। मतलब आठवां में हम मन हा। तुमन काबर आ हो? देखे बर हन जी। मतलब? तोर बहिनी ला। मत देखे बर कइसन? अरे मोर भैया बहू कर बाबू। अच्छा, मोर भौजी बनहूँ कहा। सब समझ गए। मने वो बड़े। वो बड़े हरे। ते छोटे। मैं छोटे हरूँ। कौन गाँव रहिथो? हम रथन चिखली बांधा बाजार अम्बागढ़ चौकी, जिला मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी। मैं गाँव ल पूछेंव, जिला ल पूछेंव? अरे सबो ल बताबे तब ठसा परथे। अरे चल ठीक है। मोर बहिनी कहाँ गे हे? तरिया गे हे के। ते कैसे जाने? अरे तिही त बताहस रे भैया। हाँ ठीक है, मैं बता। ले बला के ला। मैं बला के ला। हाँ। तुम घर में बैठो। बैठत हन भाई। बाकी ना। हाँ। खटिया नहीं पास। कहाँ रही? तोला तो पौवा पिए फुर्सत नहीं हे, ते खटिया गोरसी ले सकबे। ठीक है, मैं बला के लात हूँ। जा बला के ला। ए दीदी, जल्दी आवो।